बाप हो बाप बिया ओके में अभी 4 दिन बाकी बा आ तो वहीं से मारे कुली झालर मुली कुली लागे लागल है घर मार सजावल जाता है। हमरी बिया में कुछ जुड़ा रहे लोग के हेती हेती लाइट लगा देले रहे लो वही के बिया हो गई। अब तो जयमालो सिस्टम कुली होता हमरा बेर जयमाल थोड़े भइल एगो पियरी साड़ी में बिया हो गइल हमार आ हमरा के का कहलो कि जितना न चादर रहेला न उतने पाँव फैलावल जाला तो अब चादरवा का लमहर हो जाता। हाँ हमरी बड़ी चादर में देखत रहे लो आई लोग बड़ी कुछ नहीं खे अरे चिन्हा गइल लो कि अपन बेटी अपने होले बहिन बहिने होले। फर्क तो कइए दिहलो हमरा बिया में कुछ का देले रहलो हमरा बिया में कुछ ना देले रहलो। हौ देखो हौ बड़का बड़का होई का आह बाप हौ बड़का फ्रिज ह हौ बड़का वॉशिंग मशीन ह ऑटोमेटिक वाला जन चलत हाँ ऊ ह औरी कहा हौ बड़का बड़का हौ अलमारी हौ बाप बाप कोमे कुछ चीज सामान देता रुक भैया के पाही लगत ए भैया हेने आई बतनी हेने आवा ए भैया काहे इनकरा की इतना कुली सामान दिया था हो। हाँ अपनी बेटी बेटी तो लोग सब चीज जुड़ता हमरा बेटी कुछ ना रहे। हाँ आहो बेटी बक्सा में काहे नहीं कुल बड़का बड़का रहे छिए मगा हमार साड़ी पर साड़ी रखाइल बाटे बाप हो बाप ए भैया। हाँ हमरा के तो 5 गो लुगा में हमरा के विदा कर देला लो। हां अपना बेटी के कितना तो देले बड़ा लो है साड़ी। हाँ एक से एक साड़ी लौकता कुल कितना निक निक कुली साड़ी बाटे। तो ओ बेरा के जमाना के का बात बतिया उतरा कितना माने फर्क बाटे। हाँ 12-13 साल के फर्क बाटे तो उतना में तो लोग साड़ी उड़ी ना जुड़ा रहे ना। अरे चला चला बात बतिया होता रहो आए भाभी तू हमरा के का देले रहलो बियाह में। हाँ दुआर छकनी तो कुछ देबे ना कइलो हमरा के। बात बतिया लोग चला चला हटा होने हौ कधले बड़हुनिया हौ गहना गुड़िया का बनवैले बड़को। हाँ सब बेटी खातिर बनल बा का ह अच्छा हौ कंगन हौ हार ह। हाँ हमरा से काहे के देखै बलो ऐसे भी हमरा देखे के गरज नहीं है गहना गुड़िया बता हमरा गहना गुड़िया के कमी बका कि तो हल गहना गुड़िया हम देखे खातिर नहीं हमरा से मत लुकवाओ लो जन लो जल्दी चलो ले चलो ना धरलो हमरा नहीं के देखे के। नहीं हम नहीं देखा ना अब हम देखबे नहीं करब हम तो आई नहीं यहाँ से बस देखे अपन के बियाह शादी में चल भाई फुआ के जरूरत रहेला तो हम नहीं वही खातिर हम तो लोग चीज सामान थोड़े देखे आइल बनी। हाँ लेकिन हमरा ई बात के बहुत अथी लागता कि तो हमारी बियाह में कुछ नहीं देलो। अपनी बेटी की बेटी बहुत कुछ चीज सामान दिया था बड़का बड़का फ्रिज दिया था बड़का कूलर दिया था बड़का एसी दिया था सब चीज दिया था। हाँ हमरा बियाह में कूलरो ना जुड़ल तो हलो के ई ना बुझल लोग बहनिया केंगा से रही गर्मी में बिना कूलर अथी के। चल बाटे लो सब बुझतानी हम सब बुझतानी करलो अपना बेटी के करलो कुली गीत गावे खातिर हम ना सुन लो बता देतानी गीत गावे खातिर तो हलो के हम नहीं खियाइल। हाँ नहीं हम गला खराब बाटे ए भाई जालो जैसे हम गीत नहीं गाएं चलो ऐसे भी हमरा गीत गावे नहीं आवला पहले गाई हम। हाँ पहले गाई अब हमारा दिमाग सही रहत नहीं के अब हम नहीं गाएं गीत बड़ा अथी भइल अरे महा बेईमान भइल बाटे लो। हाँ बाप रे बाप हम कहाँ से कहाँ आ गई नहीं हम अब वही ना चाहत रहा हमारा जाता नहीं कहीं बैठे अपन हम के कनी के कुली देखे जाई हम चल तनी अब अपन।